अस्सलामुअलैकुम नाज़रीन कराम, नई वीडियो में आपको खुश आमदीद कहते हैं। आज सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान की जानिब से एक बहुत बड़ा फ़ैसला आया है, एक दबंग फ़ैसला है और इस फ़ैसले के बाद यूँ लग रहा है कि सबकी दौड़ें लग चुकी हैं। एक जानिब तो वैसे ही दौड़ें लगी हुई हैं पूरे के पूरे निज़ाम की। सुप्रीम कोर्ट में नवाज़ शरीफ की सहूलतकारी के लिए एक और कदम उठाया गया है, तो वहीं दूसरी जानिब सुप्रीम कोर्ट की जानिब से भी एक बड़ा खड़ाक सामने आया है। इसके साथ ही साथ कुछ और दीगर बड़ी अहम तरीन डेवलपमेंट्स हैं। सदर से पाकिस्तान तहरीक इंसाफ के वफद की मुलाकात हुई है। यूँ लग रहा है कि एक मरतबा फिर मुफाहमत की कोशिशों का आगाज़ किया गया है। 2-3 हफ्ते पहले मुफाहमत की कोशिशों का आगाज़ हुआ, मुफाहमत की कोशिशें हुई, मुफाहमत की कोशिशें नाकाम हो गईं। मोहम्मद अली दुरानी उसमें एक्टिव थे। इमरान खान ने तमाम तर ऑफ़र्स को लात मार दी। इसके बाद इमरान खान के साथ सख्ती भी की गई। इमरान खान को अब साइफ़र के अंदर ताहयात अंदर रखने का मंसूबा भी है। स्पेशल प्रोसिक्यूटर अदालत में इमरान खान के जुर्म पर बता रहे थे कि 2 ही सज़ाएँ हैं, या उम्र कैद या सज़ाए मौत। तो मामलात इतनी संगीनी की तरफ हैं, लेकिन इसके साथ ही साथ यूँ लग रहा है कि मुफाहमत का भी दरवाज़ा खुल चुका है। इस हवाले से भी डिटेल्स आपके सामने रखनी है। दूसरी जानिब नवाज़ शरीफ के इस्तकबाल में अब बेशर्मी की एक नई मिसाल कायम की गई है। वीडियो वायरल हो चुकी है, ब्लंडर पर ब्लंडर। मतलब ऐसे इस्तकबाल से अच्छा है कि आप इस्तकबाल ही ना करें। इसके बाद भी अगर मियाँ नवाज़ शरीफ के अंदर रत्ती बराबर थोड़ी सी शर्म हो तो फिर आप इस्तकबाल की ख्वाहिश ही ना करें। मैं इस्तकबाल का क्लिप आपके सामने रखूँगा और आप भी इस क्लिप को सुन के गुस्से में आएंगे कि ये किस नहज पर जा चुके हैं। मतलब इस तरह की बातें आप कर रहे हैं, खुदा का खौफ करें। तो ये सारी की सारी डेवलपमेंट्स एक एक करके मैं आपके सामने रख देता हूँ, लेकिन पहले मैं आपको ये बता दूँ कि इस वक्त इस्तेकाम पाकिस्तान पार्टी बड़े उरूज पर है। फ़रूख हबीब की भी इसमें शमूलियत करवा दी गई है। इस्तेकाम पाकिस्तान पार्टी ने एक अजीब सी बात की थी। पिछले दिनों इन्होंने बल्ले का निशान मांगा था। शेर की खाल पहनकर कोई शेर नहीं बन जाता, बल्ले का निशान लेकर इन्हें ये गले ही पड़ना था। तो अब इन्होंने इलेक्शन कमीशन से उकाब का निशान मांग लिया है। नई दरख्वास्त इन्होंने दी है। पीटीआई ने आईपीपी ने दरख्वास्त में इलेक्शन कमीशन से उकाब का इंतखाबी निशान मांगा है। गुज़श्ता दिनों इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान ने ऑल पाकिस्तान मुस्लिम लीग जो मुशर्रफ की जमात थी उसकी रजिस्ट्रेशन ख़त्म कर दी थी और इंतखाबी निशान उकाब उनका निशान था जो वापस ले लिया गया था। तो इलेक्शन कमीशन ने करार दिया था कि APL का इंतखाबी निशान उकाब अब मुख्तस होने के लिए दस्तयाब है। तो फौरी तौर पर इस्तेकाम पाकिस्तान पार्टी ने उकाब के लिए दरख्वास्त दे दी। तो अब ये उकाब और शाहीन बनना चाह रहे हैं। जिस तरह से मरीम नवाज़ ने GC यूनिवर्सिटी में फ़लसफ़े खुदी पर एक लेक्चर देना था, लेकिन तलबा के डर से, नारों के डर से क्लियरेंस ना मिली और मरीम नवाज़ पीछे हट गईं। तो जितना फ़लसफ़े खुदी और इकबाल के शाहीनों का डर इनके जहन में था, अब उकाब का इंतखाबी निशान इन्होंने ले तो लिया है, लेकिन फ़लसफ़े खुदी इकबाल का समझना ज़रूरी है। इकबाल का शाहीन इस मुल्क का नौजवान है। क्या वो इस उकाब को एक्सेप्ट करेगा या रिजेक्ट करेगा, ये आपसे ज़्यादा, मुझसे ज़्यादा आपको पता है। दूसरी जानिब हुकूमत ने नैब तरामीम फ़ैसलों के ख़िलाफ़ अपील के लिए मज़ीद 15 दिन की मोहलत मांगी है। अटारनी जनरल ने कहा कि अदालती फ़ैसले के ख़िलाफ़ अपील में इजाफी ग्राउंड्स शामिल करने के लिए मोहलत मांगी है, जबकि प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट के तहत अब अपील का हक़ मिल गया है। यानी वो नैब तरामीम जिनका फ़ायदा इस हुक्मरान टोले को था, जो कि अपने आप को NRO देना चाहता था, जो NRO की तकमील चाहता था। साबिक चीफ जस्टिस उमर अता बंदयाल ने जाते जाते इस NRO का धड़न तख्ता किया, इसे दबरदूस किया। अब निगरान हुकूमत टेक्निकली जिसका काम निगरानी है वो सुप्रीम कोर्ट में जा रही है कि प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट पर हम आपसे नज़र षानी की दरख्वास्त करते हैं। नज़र षानी अपील करने के बाद कह रहे हैं कि 15 दिन दें, हम मज़ीद ग्राउंड्स इसमें शामिल करेंगे कि किन बुनियादों पर सुप्रीम कोर्ट का फ़ैसला कलअदम करार दिया जाए और नैब तरामीम बहाल की जाएँ। मतलब इस वक्त पूरे का पूरा निज़ाम सोच बचार में लगा हुआ है कि करप्ट टोला आले शरीफ की सहूलत कारी किस तरह से की जाए। सुप्रीम कोर्ट ने 15 सितंबर को नैब तरामीम के ख़िलाफ़ केस का फ़ैसला दिया था और नैब तरामीम फ़ैसले के ख़िलाफ़ नज़र षानी दायर करने का मुकर्रर वक्त ख़त्म हो चुका था। ताहम प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट के फ़ैसले के बाद अपील के लिए इजाफी वक्त मिल चुका है। अब देखें, आप एक जानिब हुकूमत ये मामलात कर रही है, सुप्रीम कोर्ट की भी पोजीशन मैं समझता हूँ इसमें वाज़ेह हो जाएगी। अब ये केस अगर लगा दिया जाता है, लेकिन 90 दिन में इंतखाबात के लिए पाकिस्तान तहरीक इंसाफ और सुप्रीम कोर्ट बार की दरख्वास्त को फ़िक्स नहीं किया जाता,
تو لوگ سوال تو پوچھیں گے کہ سلیکٹیو انتخاب ہو رہا ہے. جو پہلے باتیں کرتے تھے ان سارے صحافیوں کو ایسا سانپ سونگھا ہے, یہ کہتے تھے ہم خیال بینچ ہم خیال بینچ. اب اگر ہم خیال بینچ بنے تو اس میں کیا ہوتا ہے؟ پرویز الہی والے معاملے میں ان کی بازیابی کے لیے جو کیس ہوا اس میں اس بات پر سوال ہی نہیں اٹھایا گیا کہ ایک شخص کو کس طرح سے اریسٹ کیا جاتا ہے. سپریم کورٹ میں یہ سوال اٹھا دیا گیا کہ ایک بندے کو بلینک امیونٹی کیسے دے سکتے ہیں, پرویز الہی کو کیوں آپ نے کہا کہ وہ اریسٹ نہیں ہو سکتا. دوسری جانب ناظرین کرام, صدر مملکت عارف علوی سے پاکستان تحریک انصاف کے وفد نے ملاقات کی ہے. ترجمان پی ٹی آئی رؤف حسن اور عمیر نیازی نے صدر مملکت سے ملاقات کی اور عمران خان نے پارٹی کو صدر مملکت عارف علوی سے رابطے کا حکم دیا. پارٹی ذرائع کا کہنا ہے کہ پی ٹی آئی وفد نے دیگر جماعتوں سے مذاکرات کے لیے صدر مملکت کو مشورہ دیا ہے. پارٹی ذرائع نے بتایا کہ عمیر نیازی کو عمران خان نے جیل میں ملاقات کے دوران ہدایات دی تھیں. حلیمہ خان اور پارٹی وکلاء نے صدر اور عمران خان کی ناراضگی کے بارے میں بتایا تھا. ذرائع کے مطابق عمران خان نے انتخابات کے لیے صدر علوی کو اپنا کردار ادا کرنے کا پیغام بھیجا ہے کہ صدر مملکت صاحب آپ اپنا آئینی کردار ادا کریں, آپ اپنا آئینی فریضہ نبھائیں. حلیمہ خان بتا چکی ہیں کہ عمران خان صدر صاحب سے ناراض بھی ہیں. اب نگران وزیر نے بھی پاکستان تحریک انصاف کے رہنماؤں سے رابطے بڑھا دیے ہیں. مرتضیٰ سولنگی جو نگران وزیر اطلاعات ہیں ان کی مبینہ طور پر ملاقات بھی شفقت محمود سے ہوئی ہے جو کہ پاکستان تحریک انصاف کا حصہ ہیں اور یہ انتخابات سے پہلے سیاسی کشیدگی اور سیاسی درجہ حرارت کم کرنا چاہ رہے ہیں. تو کہا یہ جا سکتا ہے کہ ایک مرتبہ پھر مفاہمت کی کوششیں تیز کر دی گئی ہیں. کیا یہ کوششیں کامیاب ہوں گی, ناکام ہوگی؟ پچھلی کوششیں تو ناکام ہوئی ہیں, ہماری تو دعا ہے کہ کامیاب ہوں. اور عمران خان نے جو بھی صدر کو پیغام بھیجا ہے وہ اپنے لیے ریلیف نہیں مانگا. صدر کو کہا کہ انتخابات 90 دن میں آئین کے مطابق کروائیں, یہی مطالبہ ہے اور یہی عمران خان کا موقف ہے. تو صدر مملکت عارف علوی دیکھتے ہیں کہ وہ سرخرو ہوتے ہیں یا نہیں اور وہ کیا کردار ادا کرتے ہیں. دوسری جانب سپریم کورٹ آف پاکستان سے ایک بڑا فیصلہ آیا ہے اور سپریم کورٹ نے آزادی رائے سے متعلق فیصلہ جاری کیا ہے. سپریم کورٹ نے حکومت کو اختیارات کے ناجائز استعمال سے روک دیا ہے. حکومت شہریوں کے خلاف بے بنیاد اور جھوٹی کارروائیوں سے پرہیز کرے, یہ فیصلہ ہے. اختیارات کے ناجائز استعمال سے عوام میں خوف اور عدم سیکیورٹی کا احساس پیدا ہوتا ہے. خوف کا ماحول ریاستی اداروں کے لیے نفرت پیدا کرتا ہے. خوف کے ماحول میں میڈیا بھی آزاد کام نہیں کر سکتا. حکومت ناقدین اور سیاسی مخالفین کو اپنا دشمن نہ سمجھے. ہر شہری کو سیاسی, معاشرتی اور آزادی رائے کی آزادی دیتا ہے. شہریوں کے ان حقوق کا تحفظ ریاست کی آئینی ذمہ داری ہے. پرنٹ اور الیکٹرانک میڈیا معلومات پہنچانے کا ذریعہ ہے. آزادی رائے کا حق استعمال کرنے پر سیاسی ورکرز اور صحافیوں اور دیگر پر مقدمات کا اندراج ہو رہا ہے. یہ یقین کرنا مشکل ہے کہ عوامی نمائندے, صحافی, سیاسی ورکرز ریاست مخالف سرگرمیوں میں ملوث ہیں. تو سپریم کورٹ نے کہا کہ ہم ان باتوں پر یقین نہیں کر سکتے. حکومت کی ایسی کارروائیاں حکومت کے آئینی مینڈیٹ کی خلاف ورزی ہیں. سپریم کورٹ نے فیصلہ اے آر وائی کے وائس صدر عماد یوسف کیس میں جاری کیا ہے. جسٹس اعجاز الاحسن پر مشتمل 3 رکنی بینچ نے عماد یوسف کو شہباز گل کیس سے بری کیا ہے. جسٹس جمال خان مندوخیل نے یہ فیصلہ تحریر کیا اور یہ بڑی اہم ترین ڈیولپمنٹ ہے, بڑا اہم فیصلہ ہے. 3 رکنی بینچ کا یہ فیصلہ ہے اور یہ جو ڈیسیژن آیا ہے یہ بڑا امپورٹنٹ ہے. اس میں جسٹس اعجاز الاحسن, جسٹس جمال خان مندوخیل اور جسٹس شاہد وحید ہیں. آپ کہہ لیں کہ دونوں سائیڈ کے جج صاحبان اس 3 رکنی بینچ کے اندر ہیں جس میں یہ فیصلہ دیا گیا. یہ ریاستی مشینری کو ایک کلیئر آبزرویشن دی گئی ہے. صرف عماد یوسف کو بری نہیں کیا گیا بلکہ ایک اوور آل میسج دیا گیا ہے کہ ریاست اپنے مینڈیٹ سے تجاوز کر رہی ہے اور ان چیزوں سے نفرت بڑھتی ہے, ان چیزوں سے محبت نہیں بڑھتی, ان چیزوں سے لوگوں کے دلوں کے اندر آپ کے لیے پیار نہیں بڑھتا بلکہ لوگوں کے دلوں کے اندر آپ کے لیے نفرت انکریز ہو جاتی ہے. ناظرین کرام, اب آ جاتے ہیں نواز شریف کے استقبال کی جانب. نواز شریف نے جلسے کرنے تھے, 2 جلسے کر کے ہی مریم کا شوق پورا ہو گیا. اب ایک کلپ آیا جس میں ایک صاحب کہہ رہے ہیں کہ ہم نے لوگوں کو اپنی گاڑیوں میں لے کے جانا ہے. یہ پرائیویٹ گاڑیوں والے بندے ہمارے ساتھ نکلتے ہیں لیکن غائب ہو جاتے ہیں. پھر اس کے بعد ویڈیوز آئیں کہ ایک بندہ کہہ رہا ہے کہ ہم 125 ہونڈا دیں گے آپ کو جو میاں نواز شریف کے استقبال کے لیے آئے گا. پھر رانا ثناء اللہ بھی اپنے آپ کو مزید ایکسپوز کر چکے ہیں. وہ کہہ چکے ہیں کہ ہم ایک ایپ بنا رہے ہیں جو بندوں کو ٹریک کرے گی کہ وہ میاں صاحب کے استقبال کے لیے آئے کہ نہیں. مطلب اگر نہ آئے تو کیا کریں گے آپ؟ بریانی کے پیسے واپس لے لیں گے, جو پیسے دیے ہیں وہ واپس لے لیں گے. یہ تو زور زبردستی ہے. کرائے پہ کوئی بندے لائے ہوں تو آپ ان کی ٹریکنگ کریں. تو وہ بھی اعتراف کر چکے ہیں برملا.
लेकिन अब जो बेशर्मी की इंतहा हुई है वो ये है कि लोग जो नवाज शरीफ के जलसे के लिए 21 अक्टूबर को लाहौर पहुंचेंगे वो सीधा बिना हिसाब किताब के जन्नत में जाएंगे। इसकी गारंटी मैं देता हूं। ये नून लीग के रहनुमा चौधरी असदुर रहमान ने ये बात की है। पता नहीं वो किस हालत में थे जब उन्होंने ये बात की। बड़ी अजीब सी बात है, इस पे हंसा जाए या रोया जाए। क्या आप जन्नत की टिकट दे रहे हैं? मज़हब को वैसे भी बीच में नहीं लाना चाहिए। आप ज़रा ये क्लिप सुने और फिर आप अपने सर को ज़रा धुनिए, ज़रा सुनिएगा। ने फरिश्तों को हुक्म दिया कि यहाँ जितने लोग इकट्ठे हैं, वो सब नवाज शरीफ के साथ मीटिंग थी लाहौर में, जब वो नवाज शरीफ साहब बड़े मुश्किल में थे, तो मैंने कहा जी अल्लाह ताला ने फरिश्तों को कहा है कि जो जो यहाँ पर ये बैठे हैं इन सब के नाम लिख दो, ये बगैर हिसाब के जन्नत में जाएंगे। अब जितने आप आ गए वो तो जन्नत में जाएंगे, लेकिन मैं जन्नत का वो ये देते हैं ना, आले रसूल ये देते हैं ना सर्टिफिकेट की, ये जन्नती है। तो मैं आपको सर्टिफिकेट देता हूं कि जो यहां आ गए हैं वो तो जाएंगे ही, जो लाहौर जाएंगे किस बात को, वो भी इंशाल्लाह सीधे जन्नत में जाएंगे। क्यों कि मैंने आपको कहा है कि हमने अपनी जात के लिए नहीं जाना। मुझे कोई जरूरत नहीं है, मुझे टिकट मिले या मिले, मैं टिकट की खातिर नहीं जा रहा, मैं मुल्कों कौम की खातिर जा रहा हूं। मुल्क तबाही के किनारे पर पहुंच गया। पूरी जानदारी से समझता हूं कि इस वक्त इस मुल्क में मुस्लिम लीग की क़यादत से बेहतर क़यादत नहीं है। मैं खुशामदी नहीं कहूँ ये फरिश्ते हैं, ये फलां है। मैंने शहबाज शरीफ को 2018 में कहा, मैं बहुत नाराज था अपनी जमात से, हमारी पार्टी में बहुत मुश्किल वक्त आ गया था। तो कुछ लोग जी नाज़रीन इकराम, आपने ये क्लिप सुना। अब इस पे मैं क्या कहूँ। ये बता रहे हैं कि जो यहाँ पे आज मेरी कॉर्नर मीटिंग में आ गया उसके लिए तो जन्नत है ही है, जो मियाँ साहब के इस्तकबाल के लिए गया उसे भी जन्नत का सर्टिफिकेट दे रहा हूँ। तो ये हमारे मुल्क में क्या चल रहा है? बात अगर यहाँ तक आ गई है, बात अगर 125 पे आ गई है, बात बिरयानी की प्लेटों पर आ गई है, बात लोगों को धक्के से लाने पर आ गई है, बात जन्नत के सर्टिफिकेट्स पर आ गई है, तो फिर मेरा मशवरा नवाज शरीफ को ये है कि खान से सुलह कर लें तो बेहतर है। तो नाज़रीन इकराम, आपकी इस वीडियो के हवाले से क्या राय है? आप अपनी राय का इजहार कमेंट सेक्शन में ज़रूर कीजिएगा।